टंडो आदम का ख़बर शेखनालू सिरन के बठे ते कम कंदड़ पोरत औरत घर में फोत वारसन पारां क़त्ल करण जो शक ज़ाहिर कियो वियो आहे। मुड़िस खे गिरफ़्तार कियो वियो आहे। शबीना ज़ाल नूरो ओड घर अंदर पुरस्कार नमूने फोत थी वई। पुलिस पहुंची लाश पोस्टमार्टम लाइ तालुका अस्पताल आंदो। ज़रूरी कार्रवाई बैदि मर्द वारसन हवाले कियो वियो। रात ख़बर पई तो शबीना फोत थी वई आहे। ख़बर नाहे त कीअं फोत थी आहे। जांच कई पई वञे। पप्पू ऐं रोशन ओड पारां इहो चयो वियो आहे। शक ज़ाहिर कियो पियो वञे त औरत खे कारोकारी तहत मुड़िस क़त्ल कयो आहे। पुलिस पारां इहो चयो पियो वञे। ख़बर असां टंडो आदम का शेयर करियूं। सिरन जे बठे ते कम कंदड़ पोहरियत औरत घर में फोत वारसन पारां क़त्ल करण जो शक ज़ाहिर कियो वियो आहे। शबीना ज़ाल नूरो ओड घर अंदर पुरस्कार नमूने फोत थी वई। पुलिस पहुंची लाश पोस्टमार्टम लाइ तालुका अस्पताल मुंतकिल कयो। ज़रूरी कार्रवाई बैदि मर्द वारसन हवाले कियो वियो। रात ख़बर पई तो शबीना फोत थी वई है। ख़बर नाहे त कहीं फोत थी आहे। जांच कई पई वञे। वारसन पारां इहो चयो वियो आहे। तफ़सील वारो कंदासीं दक्ष टीवी रिपोर्टर रियाज़ हुसैन असां सां लाइन ते मौजूद। जी रियाज़ आगाह कजो छा तफ़सील आहिनि। बिल्कुलु आउं तव्हांखे ॿुधायां त टंडे आदम जे बी सेक्शन थाणे जी हद हितां टंडोलिया रोड ते केसर घोट स्टॉप उन भरिसां हिकिड़ो भठो आहे सिरुनि जो। उन में जेको आहे सो ओड बिरादरी सां तालुको रखंदड़ नौजवान नारी आहे शादीशुदा 35 साला शबीना ज़ाल नूरू ओड। उनजो पुरस्कार तौर ते मौत जेको थियो ऐं उनजो लाश हथ आयो उनजे घरां। ऐं अहिड़ो इतला पुलिस खे ॾिनो वियो। पुलिस वाक़े वारे हंधि पहुती। वाक़े वारे हंधि ते लाश पंहिंजे तहवील में वठी पोस्टमार्टम जे लाइ तालुका अस्पताल आंदो। तालुका अस्पताल मां पोस्टमार्टम कराइण खां पोइ वारसन हवाले कयो वियो मर्द। हाणे इन वक़्तु इन वारसन जो चवणु आहे त असां राति जो बिल्कुलु सही सलामत असांजी नियाणी सुती हुई ऐं सुबुह जो जंहिंमहिल उथारण पियासीं त उथी कोन। पुलिस जॾहिं इन चवणु आहे त असांखे लॻे थो त जेको सो हुते चोॿोल हलनि पिया त मुड़ुस जेको हिन जो नूरू ओड आहे उन हिन पंहिंजी माईअ खे कारोकारी इल्ज़ाम हणी क़त्ल कयो। घुटा ॾेई क़त्ल कयो आहे ऐं असां जांच कयूं पिया। जीअं ई वधीक तफ़सील आया त ॿुधाया वेंदा। जी महिरबानी आगाह करण लाइ।